ओम नमो भगवते वासुदेवाय। शुक्लांबरधरं विष्णुं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तये। यस्य दुरितवक्त्राद्या पारिषद्या परशजं विघ्नं निघ्नन्ति सततं विश्वक्सेनं तमाश्रये। व्यासं वसिष्ठनप्तारं शक्ते पौत्रमगल्मषं पराशरात्मजं वन्दे शुकतादं तपोनिधिं। व्यासाय विष्णुरूपाय व्यासरूपाय विष्णवे नमो वै ब्रह्मनिधये वासिष्ठाय नमो नमः। अविकाराय शुद्धाय नित्याय परमात्मने सदैकरूपरूपाय विष्णवे सर्वजिष्णवे। यस्य स्मरणमात्रेण जन्म संसारबन्धनात् विमुच्यते नमस्तस्मै विष्णवे प्रभविष्णवे। ॐ नमो विष्णवे प्रभविष्णवे। श्रीवैशम्पायन उवाच श्रुत्वा धर्मान् शेषेण पावनानि च सर्वशः युधिष्ठिरश्चान्दनवं पुनरेवाप्यभाषत। श्रीयुधिष्ठिर उवाच किमेकं दैवतं लोके किं वाप्येकं परायणं स्तुवन्तकं कमर्चन्दः प्राप्नुयुर्मानवा शुभं को धर्मः सर्वधर्माणां भवतः परमो मतः किं जवन्मुच्यते जन्तुर्जन्म संसारबन्धनात्। श्रीभीष्म उवाच जगत्प्रभुं देवदेवम् अनन्तं पुरुषोत्तमं स्तुवन्नाम सहस्रेण पुरुषः सततोऽतितः तमेव चार्चयन् नित्यं भक्त्या पुरुषमव्ययम् ध्यायन् स्तुवन् नमस्यन् च यजमानस्तमेव च। अनादिनिधनं विष्णुं सर्वलोकमहेश्वरं लोकाध्यक्षं स्तुवन् नित्यं सर्वदुःखादिको भवेत्। ब्रह्मण्यं सर्वधर्मज्ञं लोकानां कीर्तिवर्धनं लोकनाथं महद्भूतं सर्वभूतभवोद्भवम् एष मे सर्वधर्माणां धर्मोऽधिगतमो मतः यद्भक्त्या पुण्डरीकाक्षं सर्वैरर्चेन्नरः सदा। परमं यो महत्तेज परमं यो महत्तपः परमं यो महद्ब्रह्म परमं यपरायणं पवित्राणां पवित्रं यो मङ्गलानां च मङ्गलं दैवतं देवतानां च भूतानां यो व्ययः यतः सर्वाणि भूतानि भवन्त्यादि युगागमे यस्मिन् च प्रलयं यान्ति पुनरेव युगक्षये तस्य लोकप्रधानस्य जगन्नाथस्य भूपते विष्णुर्नाम सहस्रं मे शृणु पापभयापकं यानि नामानि गौणानि विख्यातानि महात्मनः ऋषिभिः परिगीतानि तानि वक्ष्यामि भूतये। ऋषिर्नाम्नां सहस्रस्य वेदव्यासो महामुनिः छन्दोनुष्टुप् तदा देवो भगवान् देवकीसुतः अमृतांशुद्भवो बीजं शक्तिर्देवकीनन्दनः त्रिसामाहृदयं तस्य शान्त्यर्थे विनियुज्यते। विष्णुं जिष्णुं महाविष्णुं प्रभविष्णुं महेश्वरम् अनेकरूपदैत्यान्तं नमामि पुरुषोत्तमम्। अस्य श्री विष्णुर्दिव्य सहस्रनाम स्तोत्र महामन्त्रस्य श्री वेदव्यासो भगवान् ऋषिः अनुष्टुप् छन्दः श्री महाविष्णु परमात्मा श्रीमन्नारायणो देवता अमृतांशुद्भवो भानुरिति बीजं देवकी नन्दन स्रष्ट इति शक्तिः उद्भव क्षोभणो देव इति परमो मन्त्रः शङ्खबृह्नन्दकी चक्रीति कीलकम् शाङ्गधन्वा गदाधर इत्यस्त्रम् रदाङ्गपाणिरक्षोभ्य इति नेत्रम् त्रिसामासामगसामेति कवचम् आनन्दं परब्रह्मेति योनिः ऋतुः सुदर्शनकाल इति दिग्बन्धः श्री विश्वरूप इति ध्यानम् श्री महाविष्णु प्रीत्यर्थे सहस्रनाम जपे विनियोगः ध्यानम् क्षीरोदन्वत् प्रदेशे शुचिमणिविरसत् सैकते मौक्तिकानां माला क्लुप्तास्तनस्तस्फटिकमणिनिभैर्मौक्तिकैर्मण्डिताङ्गः शुभ्रैरभ्रैरदभ्रैरुपरि विरचितैर्मुक्तपीयूषवर्षैः आनन्दीन पुनीयादरिनलिन गदा शङ्खपाणिर्मुकुन्दः भूपादो यस्य नाभिर्वियदसुलनीलचन्द्रसूर्योच्चनेत्रे कर्णाभाषा शिरो दौर्मुखमभिदघनो यस्य वास्तेयमब्धिः अन्धस्तं यस्य विश्वं सुरनरगर गोभोगि गन्धर्वदैत्यैः चित्रं रम्यते तं त्रिभुवनवपुषं विष्णुमीशं नमामि। ॐ नमो भगवते वासुदेवाय। शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिहृद्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथं मेघश्यामं पीतकौशेयवासं श्रीवत्साङ्गं कौस्तुभोद्भासिताङ्गं पुण्योपेदं पुण्डरीकायदाक्षं विष्णुं वन्दे सर्वलोकैकनाथं सशङ्खचक्रं सकिरीटकुण्डलं सपीतवस्त्रं सरसेरुहेक्षणं सकारवक्षस्थलशोभिकौस्तुभं नमामि विष्णुं शिरसा चतुर्भुजं छायायां पारिजातस्य हेमसिंहासनोपरि आसीनमद्भुतश्याममायदाक्षमलङ्कृतं चन्द्राननं चतुर्बाहुं श्रीवत्साङ्गितवक्षसं रुक्मिणी सत्यभामाभ्यां सहितं कृष्णमाश्रये। ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ विश्वस्मै नमः।
ओम विश्वं विष्णुर्वषट्कारो भूत भव्य भवत् प्रभुः भूतकृद्भूत भृद्भावो भूतात्मा भूतभावनः भूतात्मा परमात्मा च मुक्तानां परमागतिः अव्ययः पुरुषः साक्षी क्षेत्रज्ञोऽक्षर एव च योगो योगविदां नेता प्रधानपुरुषेश्वरः नारसिंह वपु श्रीमान् केशवः पुरुषोत्तमः सर्वः सर्वः शिवस्थानोर्भूता निन्निधिरव्ययः सम्भवो भावनो भर्त प्रभव प्रभुरीश्वरः स्वयं भूषम्भुरादित्य पुष्कराक्षो महास्वनः अनादिनिधनो दादा विदादा दुरुत्तमः अप्रमेयो ऋषिकेश पद्मनाभो अमरप्रभुः विश्वकर्मा मनुस्पष्टस्तविष्टस्तविरो ध्रुवः अग्राह्य शाश्वत कृष्णो लोकिताक्ष प्रदर्दनः प्रभुदस्त्रिकगुप्ताम पवित्रं मङ्गलं परम् ईशान प्राणद प्राणो ज्येष्ठ श्रेष्ठ प्रजापतिः हिरण्यगर्भो भूगर्भो माधवो मधुसूदनः ईश्वरो विक्रमी धन्वी मेधावी विक्रमक्रमः अनुत्तमो दुरादर्श कृतज्ञ कृतिरात्मवान् सुरेश शरणं शर्मा विश्वरेदा प्रजाभवः अगः संवत्सरो व्याल प्रत्यय सर्वदर्शनः अज सर्वेश्वर सिद्धा सिद्धि सर्वाधिरच्युतः वृषागपिरमेयात्मा सर्वयोग विनिसृतः वसुर्वसुमना सत्य समात्मा संविदः समः अमोघ पुण्डरीकाक्षो वृषकर्मा वृषाकृतिः रुद्रो बहुशिरा बभ्रुर्विश्वयोनिषुधिश्रवाः अमृतः शाश्वतस्थाणुर्वरारोपो महातपाः सर्वगः सर्वविद्भानु विक्ष्वक्सेनो जनार्दनः वेदो वेदविदं व्यङ्गो वेदाङ्गो वेदवित् कविः लोकाध्यक्षः सुराध्यक्षो धर्माध्यक्ष कृताकृतः चतुरात्मा चतुर्व्यूहः चतुर्दंष्ट्रश्चतुर्भुजः ब्राजिष्णुर्भोजनं भोक्ता सहिष्णुर्जगदातिजः अनघो विजयो जेदा विश्वयोनिः पुनर्वसुः उपेन्द्रो वामन प्रांशुरमोघ शुचिरूर्जितः अदीन्द्र संग्रहः सर्गो धृतात्मा नियमो यमः वेद्यो वैद्यः सदा योगी वीरः माधवो मधुः अदीन्द्रियो महामायो महोत्साहो महाबलः महाबुद्धिर्महावीर्यो महाशक्तिर्महादितिः अनिर्देश वपु श्रीमान् अमेयात्मा महाधृत् महेश्वासो महीभर्ता श्रीनिवासः सदाङ्गतिः अनिरुद्धः सुरानन्दो गोविन्दो गोविदाम्पतिः मरीचिर्दमनो हंस सुवर्णो भुजगोत्तमः हिरण्यनाभः सुदभा पद्मनाभ प्रजापतिः अमृत्यो सर्वदृक्सिंहा सन्दादा सन्धिमान् स्थिरः अजो दुर्मर्शन शास्ता विश्रुतात्मा सुरारिः गुरुर्गुरुदमो धामः सत्य सत्यपराक्रमः निमिषो निमिषस्रग्वी वाजस्परिदुदारधीः अग्रणीर्ग्रामिणी श्रीमान् न्यायो नेदा समीरणः सहस्रमूर्धा विश्वात्मा सहस्राक्ष सहस्रपाद आवर्तनो निवृतात्मा संवृतः सम्प्रमर्दनः अगः संवर्तको वह्निरनिरोधरणीधरः सुप्रसाद प्रसन्नात्मा विश्वदृक् विश्वभुक् विभुः सत्कर्ता सत्कृतः साधुर्जघ्नुर्नारायणो नरः असंख्येयो प्रमेयात्मा विशिष्ट शिष्टकृत्युजिः सिद्धार्थ सिद्ध संकल्प सिद्धिदः सिद्ध साधनः वृषाही वृषभो विष्णु वृषपर्वा वृषोदरः वर्धनो वर्धमानस्य विविक्त श्रुतिसागरः सुभुजो दुर्धरो वाग्मी महेन्द्रो वसुदो वसुः नैकरूपो बृहद्रूपा शिपि विष्टप्रकाशनः ओजस्तेजो दुदिधर प्रकाशात्मा प्रतापनः रुद्धस्पष्टाक्षरो मन्त्रश्चन्द्रांशुर्भास्करद्युतिः अमृतांशुद्भवो भानु शचबिन्दुः सुरेश्वरः औषधं जगदः सेतु सत्यधर्मपराक्रमः भूतभव्य भवन्नादः पवनः पावनो नलः कामः कामकृत्कान्तः कामः कामप्रदः प्रभुः युगाधिकृत् युगावर्तो नैकमायो महाशनः अदृश्यो व्यक्तरूपश्च सहस्रजिदनन्दजित् इष्टो विशिष्ट शिष्टेष्टा शिखण्डी नहुषो वृषः क्रोधः क्रोधकृत्कर्ता विश्वबाहुर्महीधरः अच्युत प्रदिद प्राण प्राणदो वासवानुजः अभानिन्दिरधिष्ठान अप्रमेत्त प्रतिष्ठितः स्कन्द स्कन्दधरो दुर्यो वरदो वायुवाहनः वासुदेवो बृहद्भानुरादिदेवः पुरन्दरः अशोकस्तारणस्तार शूर शौर्यर्जनेश्वरः अनुकूलः सदावर्त पद्मी पद्मनिवेक्षणः पद्मनाभो अरविन्दाक्ष पद्मगर्भ शरीरभृत् महर्दिरुद्धो वृद्धात्मा महाक्षो गरुडध्वजः अधुलः शरभो भीमः समयज्ञो हविर्हरिः सर्वलक्षण लक्षण्यो लक्ष्मीवान् समितिञ्जयः भिक्षरो रोगिदो मार्गो हेतुर्दामोदरः सकः महीधरो महाभागो वेगवानमिदाशनः उद्भव क्षोभणो देव श्रीगर्भ परमेश्वरः करणं कारणं कर्ता विकर्ता गगनो गुकः व्यवसायो व्यवस्थान संस्थान स्थानदो ध्रुवः परर्ति परमस्पष्ट तुष्ट पुष्ट सुभेक्षणः रामो विरामो विरधो मार्गो नेयो नयो नयः वीरशक्तिमदां श्रेष्ठो धर्मो धर्म विदुत्तमः वैकुण्ठ पुरुष प्राण प्राणद प्रणव प्रदः
हिरण्यगर्भ शत्रुघ्नो व्याप्तो वायुरदोक्षतः ऋतुः सुदर्शनकाल परमेष्टि परिग्रहः उग्र संवत्सरो दक्षो विश्रामो विश्वदक्षिणः विस्तारस्तावनस्थान प्रमाणं बीजमव्ययम् अर्थो नर्थो महाकोशो महाभोगो महाधनः अनिर्विण्णस्तविष्टो भूर्धर्मयूपो महामगः नक्षत्रनेमिर्नक्षत्रक्षमक्षामः समीहनः यज्ञ इज्यो महेजच्च क्रतुः सत्रं सदाङ्गदिः सर्वदर्शी विमुक्तात्मा सर्वज्ञो ज्ञानमुत्तमम् सुहृदः सुमुखः सूक्ष्म सुगोगः सुहृदः सुहृद मनोहरो जितक्रोधो वीरबाहुर्विदारणः स्वापनः स्वविशो व्यापी नैकात्मा नैककर्मकृत् वत्सरो वत्सरो वत्सी रत्नगर्भोदनेश्वरः धर्मकुद्धर्मकुद्धर्मी सदसक्षरमक्षरम् अविज्ञाता सहस्रांशुर्विदादा कृतलक्षणः गभस्तिनेमि सत्त्वस्था सिंहो भूतमहेश्वरः आदिदेवो महादेवो देवेशो देवभृद्गुरुः उत्तरो गोपतिर्गोप्ता ज्ञानगम्य पुरातनः शरीरभूतभृद्भोक्ता कपीन्द्रो भूरिदक्षिणः सोमभोमृतभः सोमः पुरिचित्पुरुषत्तमः विनयोजय सत्यसन्धो दाशाकः सात्वताम्पदिकीं जीवो विनयिदा साक्षी मुकुन्दो मिदविक्रमः अम्बोलिन्द्रनन्दात्मा महोदिशयोऽन्तकः अजो महार्घ स्वाभाव्यो जिदा मित्रप्रमोदनः आनन्दो नन्दनो नन्दा सत्यधर्मा त्रिविक्रमः महर्षि कपिलाचार्य कृतज्ञो मेदिनीपदिः त्रिवदृद्धशान्त्यक्षो महाशृङ्गकृतान्तकृत् महावरागो गोविन्द सुषेण कनकाङ्गदीम् गुह्यो गभीरो गगनो गुप्तचक्रगदाधरः वेदास्वाङ्कोजित कृष्णो दृढः सङ्कर्षणच्युतः वरुणो वारुणो वृक्ष पुष्कराक्षो महामनाः भगवान् भगहानन्दी वनमाली हलायुधः आदित्यो ज्योतिरादित्य सहिष्णुर्गति सत्तमः सुधन्वा कण्ठ परशु दारुणो द्रविणपदः दिवस्वित् सर्वदृक्व्यासो वाजस्परिदयो निजः त्रिसामासामगस्साम निर्माणं पेशकं पिशक सन्न्यासकृच्छमशान्तो निष्ठा शान्तिपरायणम् शुभांग शांति दस्रष्टा कुमुद कुवलेशयः गोहितो गोपतिर्गोप्ता वृषभाक्षो वृषप्रियः अनिवर्ति निवृतात्मा संक्षेप्ताक्षेमकृच्छिपः श्रीवत्सवक्षा श्रीवासा श्रीपति श्रीमदामरः श्रीदश्रीश श्रीनिवासा श्रीनिधि श्रीविभावनः श्रीधर श्रीकर श्रेया श्रीमा लोकत्रयाश्रयः स्वक्षस्वङ्ग सदानन्दो नन्दिर्ज्योतिर्गणेश्वरः विजितात्मा विधेयात्मा सत्कृतिच्छिन्न संशयः उदीर्न सर्वदक्षक्षूरनीश शाश्वत स्थिरः भूषयो भूषणो भूतिर्विशोगशोगनाशनः अर्चिष्मानर्चित कुम्भो विशुद्धात्मा विशोधनः अनिरुद्धो प्रतिरथ प्रत्युज्ञो मिदविक्रमः कालनेमिनिका वीर शौरी शूरजनेश्वरः त्रिलोकात्मा त्रिलोकेश केशव केशिकाकरिः कामदेव कामपाल कामी कान्तकृतागमः अनिर्देश बभू विष्णु वीरो नन्दो धनञ्जयः ब्रह्मण्यो ब्रह्मकृत् ब्रह्म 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 विवर्धनः ब्रह्मविद्ब्राह्मणो ब्रह्मी ब्रह्मज्ञो ब्राह्मण प्रियः महाक्रमो महाकर्मा महातेजो महोरगः महाक्रतुर्महायज्वा महायज्ञो महाहविः स्तव्यस्तव प्रियस्तोत्रं स्तुतिस्तोदारण प्रियः पूर्णपूरयिदा पुण्य पुण्यकीर्तिनिरामयः मनोजवस्तीर्थकरो वसुरेदा वसुप्रदः वसुप्रदो वासुदेवो वसुर्वसुमनाहविः सद्गति सत्कृति सत्ता सद्भूति सत्परायणः शूरसेनो यदो श्रेष्ठा सन्निवासस्सुयामुनः भूदावासो वासुदेव सर्वासु निलयो ननः दर्पको दर्पदो धृद्धो दुर्धरो दपराजितः विश्वमूर्तिर्महामूर्तिर्दीप्तमूर्तिरमूर्तिमान् अनेकमूर्तिरव्यक्तः शतमूर्तिश्शताननः एको नैक सभाकाक्यं यत्तत् पदमनुत्तमम् लोकबन्धुर्लोकनाथो माधवो भक्तवत्सलः सुवर्णवर्णो केमाङ्गो वराङ्गचङ्गदाङ्गदीं वीरकाभिशमशून्यो कृदाचीलजलञ्जलः अमानीमानदो मान्यो लोकस्वामी त्रिलोकधृत् सुमेधा मेधजो मन्यः सत्यमेधाधराधरः तेजो वृषो दुदिधरः सर्वशस्त्रं प्रदाम्बरः प्रग्रहो निग्रहो व्यङ्गो नैकः शृङ्गो गदाग्रजः चतुर्मूर्तिर्चतुर्बाहुश्चतुर्व्यूहश्चतुर्गतिः चतुरात्मा चतुर्भाव चतुर्वेदविदेदपाद समावर्तो निवृतात्मा दुर्जयो दुरितिक्रमः दुर्लभो दुर्गमो दुर्गो दुरावासो दुरारिः शुभाङ्गो लोकसारङ्ग सुदन्तुवर्धनः इन्द्रकर्मा महाकर्मा कृतकर्मा कृतागमः उद्भवः सुन्दरः सुन्दः स्वरत्ननाभः सुलोचनः अर्को वाजः सनशृङ्ग जयन्तः सर्वविजयी सुवर्णबिन्दुरक्षोभ्य सर्वभागीश्वरेश्वरः महाक्रतो महागर्तो महाभूतो महानिधिः कुमुदः कुन्दरः कुन्दः पर्जन्यः पावनो निलः अमृताशो मृदवपु सर्वज्ञः सर्वतोमुखः सुलभः सुहृदः सिद्धः शत्रुजिच्चत्रुतापनः नैग्रो दोरुम्बरश्वत्तः चाणूनान्त्रदिशूदनः
सहस्राक्षी सप्तजिह्वा सप्तैदा सप्तवाहनक अमूर्तिरनको चिन्त्यो भयकृद्भयनाशनक अनुर्बृहत्कृजस्थूलो गुणमिन्निर्गुणो महान् अधृतस्वधृतस्वास्य प्राग्वंशो वंशवर्धनक भारभृत्कथितो योगी योगीशः सर्वकामदक आश्रमश्रमणक्षाम सुवर्णो वायुवाहनक धनुर्धरो धनुर्वेदो दण्डो दयमिदातमक अपराजितः सर्वसखो नियन्ता नियमो यमक सत्त्ववान् सात्विकः सत्यः सत्यधर्मपरायणक अभिप्राय प्रियार्कोर्क प्रियकृत्प्रीतिवर्धनक विहाय सद्गतिर्ज्योति सुरुजुत्कुदभिद्बुभुगुं रविर्विरोचनः सूर्या रविरारविरोचनक अनन्दो कुदबुद्भोक्ता सुगतो नैगजोग्रजक अनिर्विण्णः सदामर्षि लोकाधिष्ठानमद्भुतक सनातनतमः कपिलः कपिरप्ययः स्वस्ति दस्वस्ति कृत्स्वस्ति स्वस्ति बुत्स्वस्ति दक्षिणक अरौद्रौ कुण्डली चक्री विक्रमोर्जित शासनक शब्दादिगा शब्दसखा शिशिरः शर्वरीकरक अक्रूरपेशलो दक्षो दक्षिणक्षमिणाम्बरक विद्वत्तमा वीदभय पुण्यश्रवणकीर्तनक उत्तारणो दुष्कृतिका पुण्यो दुःस्वप्ननाशनक वीरका रक्षणः सन्दो जीवनपर्यवस्थितक आनन्दरूपो नन्दश्रीजितवन्योर्भयापकक चतुरस्रो गभीरात्मा विदिशो व्यादिशो दिशक अनादिर्भुर्भुवो लक्ष्मी सुवीरो रुचिराङ्गतक जननो जनजन्मादिर्भीमो भीमपराक्रमक आधारनिलयो दादा पुष्पहास प्रजागरक ऊर्ध्वगः सप्तदाचार प्राणद प्रणवप्पणक प्रमाणं प्राणनिलय प्राणभृत्प्राणजीवनक तत्त्वं तत्त्वविदेगात्मा जन्म मृत्युजराधिकक भूर्भुवस्वस्तरस्तारः सविता प्रपितामहक यज्ञो यज्ञपरित्यज्ञो यज्ञाङ्गो यज्ञवाहनक यज्ञपृत्तज्ञकृत्यग्नि यज्ञभुक्त्यज्ञसाधनक यज्ञादकृत्यह्यगुह्य अन्न अन्नाद एव च आत्मयोनि स्वयं जातो वैकानः सामगायनक देवगी नन्दन स्रष्टा क्षितीश पावनाशनक शङ्खबृन्नन्दगी चक्री शाङ्गधन्वा गदाधरक रथाङ्गपाणिरक्षोभ्य सर्वप्रहरणायुधक सर्वप्रहरणायुध ॐ नमैति वनमाली गदीशाङ्गी शङ्की चक्री च नन्दगी श्रीमन्नारायणो विष्णुर्वासुदेवो अभृक्षतु वनमाली गदीशाङ्गी शङ्की चक्री च नन्दगी श्रीमन्नारायणो विष्णुर्वासुदेवो अभृक्षतु वनमाली गदीशाङ्गी शङ्की चक्री च नन्दगी श्रीमन्नारायणो विष्णुर्वासुदेवो अभृक्षतु श्रीवासुदेवो अभृक्षतु ॐ नमेति इदीदं कीर्तनीयस्य केशवस्य महात्मनः नाम्नां सहस्रं दिव्या नाम शेषेण प्रकीर्तितं य इदं शृणुयात् नित्यं यश्चापि परिकीर्तयेत् नाशुभं प्राप्नुया किञ्चित् सौमूत्रे हजमानवः वेदान्तको ब्राह्मणः स्वक्षत्रियो विजयी भवेत् वैश्यो धनसमृद्धस्य क्षूत्रसुखममाप्नुयात् धर्मार्थी प्राप्नुयात् धर्ममर्थार्थी चार्थमाप्नुयात् कामानवाप्नुयात् कामी प्रजार्थी चाप्नुयात् प्रजाः भक्तिमान्यः सदोताय शुचिगद्गदमानसः सहस्रं वासुदेवस्य नाम्नामेतत् प्रकीर्तयेत् यशः प्राप्नोति विपुलं यादि प्राधान्यमेव च अजलां श्रेय प्राप्नोति श्रेयः प्राप्नोत्यनुत्तमम् न भयं क्वचिदाप्नोति वीर्यं तेजश्च विन्दति भवत्यरोगो दुधिमान् बलरूपगुणान्वितः रोगार्थो मुच्यते रोगात् बन्धो मुच्येत बन्धनात् भयान् मुच्येत भीतस्तु मुच्येदावन्न आपदः दुर्गाणत्तितरत्याशु पुरुषः पुरुषोत्तमम् स्तुवन्नाम सहस्रेण नित्यं भक्तिसमन्वितः वासुदेवाश्रयो मर्त्यो वासुदेवपरायणः सर्वपापविशुद्धात्मा याति ब्रह्म सनातनम् न वासुदेव भक्ता नाम शुभं विद्यते क्वचित् जन्म मृत्युञ्जरा व्याधि भयं नैवोपजायते इमं स्तवमधीयान श्रद्धा भक्तिसमन्वितः युज्येतात्मसुखक्षान्ति श्रीधृतिस्मृतिकीर्तिभिः न क्रोधो न च मात्सर्यं न लोभो न शुभामतिः भवन्ति कृतपुण्यानां भक्तानां पुरुषोत्तमे द्यौ स चन्द्रार्कनक्षत्रो कं दिशो दुर्महोदधिः वासुदेवस्य वीर्येण विधृतानि महात्मनः ससुरासुरगन्धर्वं सयक्षोरगराक्षसं जगद्वशे वर्तते तं कृष्णस्य सचराचरम् इन्द्रियाणि मनोबुद्धि सत्त्वं तेजोबलं धृतिः वासुदेवात्मनज्ञाकु क्षेत्रं क्षेत्रज्ञ एव च सर्वागमानामाचारप्रथमं परिकल्पते आचारप्रभवो धर्मो धर्मस्य प्रभुरच्युतः ऋषयः पितरो देवा महाभूतानि धातवः जङ्गमाजङ्गमं चेदं जगन्नारायणोद्भवम् योगो ज्ञानं तदा साङ्ख्यं विद्या शिल्पादिकर्म च वेदशास्त्राणि विज्ञानमेतत्सर्वं जनार्दनात् एको विष्णुर्महद्भूतं पृथक्भूतान्यनेकशः त्रिलोकान् व्याप्य भूतात्मा भुक्ते विश्वभुगव्ययः इमं स्तवं भगवतो विष्णुर्व्यासेन कीर्तितं फडेते इच्छत्पुरुषः श्रेयः प्राप्नुं सुखानि च विश्वेश्वरमजं देवं जगदप्रभुमव्ययं भजन्ति ये पुष्कराक्षं नदे यान्ति पराभवम् नदे यान्ति पराभव ॐ नमैति
श्री अर्जुन उवाच पद्मपत्र विशालाक्ष पद्मनाभसुरोत्तम भक्तानामनरुक्तानां त्राता भव जनार्दन। श्री भगवानुवाच यो मां नाम सहस्रेण स्तोतुमिच्छति पाण्डव सोऽहमेकेन श्लोकेन स्तुत एव न संशयः सुत एव न संशयो ॐ नमेति। श्री व्यास उवाच वासनाद् वासुदेवस्य वासिदं भुवनत्रयं सर्वभूतनिवासोऽसि वासुदेव नमोऽस्तुते। श्री वासुदेव नमोऽस्तुते ॐ नमेति। श्री पार्वत्युवाच केनोपायेन लघुना विष्णो नाम सहस्रकं पठ्यते पण्डितैः नित्यं स्तोतुमिच्छाम्यहं प्रभो। श्री ईश्वर उवाच श्रीराम राम रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वरानने। श्रीराम राम रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वरानने। श्रीराम राम रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वरानने। श्रीराम नाम वरानन ओं नमेति। श्री ब्रह्म उवाच नमोस्तनन्दाय सहस्रमूर्तये सहस्रपादाक्षि शिरोरुबाहवे सहस्रनाम्ने पुरुषाय शाश्वते सहस्रकोटियुगधारिणे नमः। सहस्रकोटियुगधारिणे नमः ओं नमेति। श्री संजय उवाच यत्र योगेश्वर कृष्णो यत्र पार्थो धनुर्धरः तत्र श्री विजयो भूतिर्ध्रुवा नीतिर्मतिर्मम। श्री भगवानुवाच अनन्याश्चिन्तयन्तो मां ये जनाः पर्युपासते तेषां नित्याभियुक्तानां योगक्षेमं वहाम्यहम्। परित्राणाय साधूनां विनाशाय दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामि युगे युगे। अर्थविषन्नाशिथिलातपीता घोरेषु च व्याधिशो वर्तमानाः सत्कृत्य नारायण शब्दमात्रं विमुक्तदुःखा सुखिनो भवन्तु। कायेन वाचा मनसेन्द्रियर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृते स्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि। ॐ नमो भगवते वासुदेवाय।